जहर जिंदगी न उठा न यो सिद्ध न कर छोकरी के होस ताईं तव्हां जे हवाले कोन कंदुसि जेस ताईं तव्हां ई हालार जे विच में ॻाल्हियूं नथियूं थियनि जेस ताईं इन हालार जानवर खे मां सज़ा नथो ॾियां जंहिं हिक मासूम न्याणीअ जी ज़िंदगी तबाह करे छॾी आहे ओस ताईं इन न्याणीअ खे तव्हां जे हवाले त छा पर वठा मां उन न्याणीअ खे मौत जे हवाले बि नथो करे सघां रस छोकिरी खे असां कोन मारींदासीं इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे पर जेकॾहिं छोकिरी असांजे घर खां ॿाहिरि हुजे इहो असांखे बर्दाश्त न थींदो मूंखे तुंहिंजे मथां एतबार आहे पर तुंहिंजे भाइरनि मथां मूंखे को बि एतबार कोन्हे हू कंहिं बि वक़्तु केरत में अची ऐं हिकु न्याणीअ खे मौत जी निंड सुम्हारे सघनि था ऐं पोइ जेको बघड़ न्याणीअ जी इज़त सां खेॾियो आहे न उहो आज़ाद घुमंदो वठंदो तंहिं करे तोखे चवां थो कुझु ॾींहं सब्र कर ज़िद न कर हालार खे हिते अचण ॾे पोइ जेकॾहिं मां उनखे सज़ा न ॾियां जेको तव्हांजो गुनहगार आहे पोइ मां तव्हांजो मयारी आहियां पोइ न्याणीअ खे मां तव्हांजे हवाले कंदुसि हालार खे जेका बि सज़ा ॾींदो मां तव्हांखे रोकींदुसि कोन जेकॾहिं ॻाल्हियूं कराइण चाहियो था त पोइ देरि न कयो घणो वक़्तु असां पाण खे बर्दाश्त न करे सघंदासीं जेकॾहिं अॼु ॻाल्हियूं थियनि थियूं त पोइ हिकिड़ो ॾींहुं बि विच में न विझूं अॼु मां कमदार खे मोकिलियां थो जेकॾहिं हालार हलण जहिड़ो आहे न त मां तव्हां जूं ॻाल्हियूं सुभाणे ई कराईंदुसि बाबा तू मानी खाईंदे या रुगो तुंहिंजी कुआर के ॾियां रख मां अचां ओ दी कुआर खाए ऐं घोट चुप कई वेठो हुजे ईअं भला थी सघे थो कुआरे घोट जना पाण में गॾु मानी न कनि न गिरा इंडड़ी मां कोन लंघंदो न जाई क़ुरान अम्मा हिननि खे मानी न ॾींदी छा अम्मा ही नथा खाइनि नथा खाइनि त पोइ अटो बची पवंदो ओ मां अटो छा जे लाइ बचंदो मां त खाइण जे लाइ डरड़ भला आहियां पर अधो खाइण नथो ॾे खाइण नथो ॾे पर छो छो त मां कावड़ियल आहियां मां न खाईंदुसि जेकॾहिं तूं कावड़ियल आहीं त पोइ हिन छोरे खे बुख छो थो मारी रुगो मूंखे बुख कोन थो मारई अधी पठाणे खे बि नथो खाइण ॾे इहो ॿुधा त मसलो कहिड़ो आहे बाबा जेकॾहिं न मां अकेलो बुख हड़ताल कयां त तव्हां मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी अणॿुधी करे छॾियो आहे हिन वक़्तु मुंहिंजी पार्टी ज़ोर आहे ऐं जॾहिं अम्मा ॾिसंदी त मुंहिंजा बच्चा बुख ते आहिनि त अम्मा बि कोन खाईंदी अबा पासो बराबर मां तव्हांजो ई आहियां पर मां बुख ते कोन वेहंदी मानी मां ड्रो ते खाईंदी मां वाह चइबो त मसलो हीअ ॿुधाईंदी जी हा जज साहब ही असांजी वकील आहे हा वकील साहब ॻाल्हि कयो बाबा असल में अदा रबन चए तो मुंहिंजी शादी करायो सो बि मीरा सां हाँ मीरा इन छोरी खे केरु संभालींदो जीअं मूं तोखे संभालियो मां कहिड़ी हुअसि छा तूं त मीरा खां बि ॿ हथ अॻिते हुई पोइ त बाबा फ़ैसिलो थी वियो हा ठीकु आहे भले पाण जे मीरा सां सुभाणे जेकॾहिं जूतो खणी कुटई असांखे न चइजो छा मां तूं बाबा खे कुटींदी हुई छा हा न हीअ मूंसां ईअं थोरी कंदी बाबा जो मोन समझियासीं अदा समझियासीं जॾहिं सम्झी वई आहे छोरी पोइ शर्मसार छो थी करी छॾ ॿिनि ॻाल्हियुनि खे बाबा हाणे मूंखे इहो ॿुधा त कॾहिं था वञो मुंहिंजो रिश्तो वठण लाइ 2 ॾींहं सब्र कर न मां न 2-3 ॾींहं न अॼु राति तव्हांखे वञिणो आहे बसि हू छा सम्झंदा राति अन्न जो बाचको ॾेई विया आहिनि अॼु वरी संग घुरणा आहिनि अम्मा तूं छा बि सम्झनि कुझु बि सम्झनि बसि तव्हांखे वञिणो आहे बाबा बसि सही ॻाल्हि आहे तव्हांखे वञिणो आहे न उथण जी तकलीफ़ न कर हालार खान न कयो एॾी कावड़ न कयो सेहत लाइ कावड़ सही नाहे पहिरियां ई तव्हां ज़ख़्मी आहियो मथां एतिरी कावड़ करे
छो था पंहिंजी रत साड़ियो? तव्हांजे रत जी अञा घणी ज़रूरत आहे। ही त शुरूआत आहे। जेकॾहिं तव्हां पंहिंजी पूरी रत ज़ाया करे छॾी त अॻिते मलाखड़ो कीअं थींदो हलार खान? कमीनो नाही, हिकिड़ा थींदा आहिनि कमीना, ॿिया थींदा आहिनि महाकमीना। उहो बि नाही। कमाल खान, तुझी का ऊंची ज़ात आहे, ऊंची ज़ात। तूं परेशान आहीं त इहे तस्वीरूं तुंहिंजूं छोकिरी सां कीअं निकितियूं? इहो सॼो कमाल मुंहिंजे हथनि जो न पर कंप्यूटर जो आहे। मुंहिंजे हथ जो ठहियल कूड़ो ॼार आहे, पर तूं हुनखे कॾहिं बि साबित नथो करे सघीं। हाणे तूं जेतिरो फतकंदे ओतिरो फासंदो वेंदे, छो त तोला इहो ॼार कमाल खान बिछायो आहे। कमाल खान। ऐं मूं तोखे छा चयो हो त कमाल उहो कारीगर आहे जेको कॾहिं पंहिंजो वेर नाहे छॾींदो। अचो। इहो त साबित थी वियो न, इन में इन कमीने जा ई हथ आहिनि। अॻे चक्कर ड्रामो करे हुन पंहिंजो पाण खे पाण कुटरायो हूंदो, छो त उहो कमीनो शख्स आहे जेको पंहिंजो पलांद वठण जे लाइ हर हद क्रॉस करे सघे थो, कुछ भी करे सघे थो। असगर ही जेको कम थियो आहे न, पता इहो बि इन्हीअ करायो आहे। अहिड़ी चालाकीअ सां कयो हूंदई जंहिंजा असांखे सबूत बि हथ न ईंदा। सबूत हथ करे न सघियुसि न, पोइ मां पंहिंजो पाण खे कॾहिं बि पेॾो ई साबित न करे सघंदुसि। सॼो ॻोठ राज तर मूंखे ई ॾोही सम्झंदो। ऐं कमाल खान ईअं ई असांजे मथां इल्ज़ाम हणी माराईंदो रहंदो। जेॾी मां हितां वापसि वियसि त मुंहिंजा ॿाहिरि मूंखे न छॾींदा, पोइ मूंखे मारे छॾींदा। मां हाणे हिते कॾहिं बि वापसि न वेंदसि ॿाहिरि ॾे, कॾहिं बि न वेंदसि। ओॾा न वेंदीअ त केॾां वेंदीअ मुंहिंजी अम्मा? अॻे पोइ तोखे ओॾे वञिणो पवंदो। मां हिते शादी करे वेही रहंदसि, पर ओॾे कॾहिं बि न वेंदसि। मां कॾहिं बि न वेंदसि। काश इनखे ही ज़ालिम ज़मानो सम्झी सघे। सकीना छा थी चवे? पाण बि रोए पई ऐं मूंखे बि रोआरे पई। हाणे त मूंखे हिन जूं ॻाल्हियूं ॿुधण जी हिमत ई न आहे। हाणे तूं हिनखे दिलि जाए ॾे त मां वञी घर जो कमकार कयां। हिन पोड़ीअ मूंखे ख्वार कयो आहे। हीअ मुंहिंजे हथां मरंदी। भाई तूं बि मूंखे हिते ख्वार करण लाइ वेठी आई न? हा वञी था वञ। मूंखे कंहिंजी बि हमदर्दी जी ज़रूरत न आहे। वञी था। तूं कावड़ न कर कावड़, मां वञा थी। हिते केरु बि कंहिंजो सॼण न आहे। केरु बि कंहिंजो सॼण न आहे। केरु बि कंहिंजो सॼण न आहे। मां चवां थी थोड़ी गैरत कर। अॼु चाचा चाची बि घर न आहे, छोरी खां मोबाइल खसे, इहो लुड़ लाहे, न त इहा छोरी बि ईअं बदनाम थींदी जीअं कुलसुम बदनाम थी आहे। भर कन दाजा भर, मां सभु कुछ ॿुधां थी। अॼु तोखे मां तो सिधो कयां, घणो ई बेज़ार छो थी? अदा मुंहिंजे वेझे न अचिजां। जेकॾहिं पंहिंजो ख़ैर घुरे थी न, चवाई तो मोबाइल ॾे। मोबाइल कान ॾींदी साईं। मोबाइल तो तुंहिंजा वॾा बि ॾींदा। कुट छोरी खे कुट, ही ईअं सिधी न थींदी। खसेस मोबाइल। बेग़ैरत इंसान फेण मथा हथ तो खणी। गैरत हो त तूं केर थींदो ई असांजे घर जे मामले में ॻाल्हाइण वारो? जेकॾहिं असां हिन खां मोबाइल न वरिती न, ही छोरी बि कुलसूम वांगुरु बदनाम थी वई त पोइ ॿुधाए केरु हिन सां शादी कंदो? मां कंदुसि मीरा सां शादी। अॼु खां पोइ जेकॾहिं कंहिं बि मीरा मथां ज़ुल्म कयो
जके हफ्त खैस तो वे हफ्त बाहर गांव खोले छॾींदुसि भोलियूं हलियूं आहिनि उठ जा कद कछा वञ वञी हालार खे चयो त सुभाणे फैसले लाइ पहुची वञे। जेकॾहिं चवे त मूंखे बुखार आहे, लिङनि में सूर आहे, टंगुनि में सूर आहे, त उनखे इहो बि चइजांइ त पाण खे खणाए बि मूं वटि पहुचे। इहो गफ़ार ख़ान जो हुकुम आहे। पर जेकॾहिं न पहुतो त उनजी गैर मौजूदगी में असां पंहिंजो फ़ैसिलो ॿुधाए छॾींदासीं। पोइ उन सज़ा ते अमल कराइण गफ़ार ख़ान चङी तरह ॼाणींदो आहे। हाज़ुर साईं, मां वेंदुसि। अदा साईं, तव्हांजे इंसाफ़ जी हाणे ख़बर पवंदी। मूं मथां जेको तव्हां सख़्तु फ़ैसिलो ॿुधायो, तव्हांखे ख़बर हुई कमाल ख़ान मुंहिंजो भाउ मुंहिंजी इज़त रखण लाइ हिन फ़ैसिले ते अमल ज़रूरु कंदो। हालार ख़िलाफ़ सख़्तु फ़ैसिलो ॿुधाइण खां पोइ ॾिसूं त तव्हां अमल कराए सघो था या न। कमाल ख़ान, जॾहिं गफ़ार ख़ान हिन इलाइक़े जे अमुन ख़ातिर पंहिंजे भाउ खे बख़्श नथो करे सघे त पोइ हालार खे बख़्श कीअं कंदुसि? जेकॾहिं हू फ़ैसिले में गुनाहगार थिए थो त अदा साईं, अञा बि अव्हां खे लॻे थो त हालार ख़ान बेगुनाह आहे? कमाल ख़ान, कॾहिं कॾहिं जेको कुझु अखियुनि जे साम्हूं हूंदो आहे न, हक़ीक़त उन जे बरअक्स हूंदी आहे। कमाल ख़ान, इहो सभु कुझु तो पंहिंजे अखियुनि सां पाण ॾिठो। सभु को चए पियो त रबनि वारा ॾोही आहे, पर जॾहिं हक़ीक़त साम्हूं आई त तो पाण ॾिठो त माण्हुनि जा रंग ई बदिलिजी विया। उन करे हिन वक़्तु हालार लाइ का बि राय ॾियणु इहा इंसाफ़ जी लताड़ हूंदी। जेसि ताईं मां पंहिंजे कननि सां हालार जी हक़ीक़त नथो ॿुधां, तेसि ताईं उन जे ख़िलाफ़ मां को बि फ़ैसिलो ॾेई नथो सघां। इहा हक़ीक़त सुभाणे सभिनी जे साम्हूं अची वेंदी त हालार ख़ान केतिरो बेॾोही आहे। मुंहिंजी नज़र में हालार ख़ान उहो बग़ैर आहे जंहिं पंहिंजो पाण खे ॾ जी वेस में लिकाए रखियो आहे। हालार पाण खे बेॾोही साबित करण लाइ भली मुंहिंजे अॻियां दरवेश जी पोशाक पाए अचे, पर जेकॾहिं हू ॾोही हूंदो ऐं हुनजे अंदर में शैतान हूंदो त हू मुंहिंजे साम्हूं पाण खे कॾहिं बि लिकाए न सघंदो। भली भली आए अदा, जी करे आए, सदाई खुशी आबाद होंगे। सोनवार देख खबर चार भला हा कीअं पंध पियो आई, ख़ैर त आहे न? अदा ये ड्रेग करण वारा अहवाल असांखे कोन था अचनि। असांजा अहवाल बि सिधा ऐं असां पाण बि सिधा माण्हू आहियूं। जेको दिलि में हूंदो आहे उहो ज़ुबान ते। मुंहिंजे पुट रबन जो इरादो आहे त मां शादी कयां ऐं हुनजो इरादो तुंहिंजी न्याणी मीरा तरफ़ आहे। इन करे पंध पिया आहियूं, इन उमेद सां त तूं असांखे ना उमेद कोन कंदे। इन करे तुंहिंजे अचे पेरे पिया आहियूं, वधीक ख़ैर घुर्जे बि ख़ैर भा। सकीना, तुंहिंजो हाणे छा ख़्याल आहे? छोकिरीअ जो पीउ त तूं वेठो आई न, फ़ैसिलो त तोखे ई करणो आहे। पर असां पंहिंजी न्याणी गुरबत में बि लाॾ कोॾ सां पाली आहे। इन करे अलण ऐं मुंहिंजे फ़ैसिले खां अॻु में असांजी न्याणीअ जो रायो बि हुजणु ज़रूरी आहे। ॾिस अदी सकीना,
धीअ मीरा बि बीठी आहे ऐं ॿुधे पई। मां ईअं त कोन थी चवां त खणी मां उनखे हिंदोरनि में लोॾींदसि, छो त हिंदोरा त असां वटि बि न आहिनि ऐं न ई मां महिलातनि में रहण जी ॻाल्हि कंदसि। बाक़ी अदी इहो ज़रूरु चवंदसि, रुखी सुखी कॾहिं बि न खाईंदी, सभिनी जे दिलि में रहंदी, राज कंदी राज। अदी सकीना, मुंहिंजा पुट चरिया सरिया आहिनि, पंहिंजे घर भातियुनि लाइ मिठा बेवा आहिनि। उनजो मिसाल तव्हांजे साम्हूं आहे। पठाणी वनवा मां ॿाहिरि निकिरी आई त उनजे मथां आङुर बि न खयूं, को बि उनखां सुवाल न कयूं। खणी जो हक़ीक़त पोइ मालूम थी। सवणवा, इन में का बि शक जी गुंजाइश न आहे। तुंहिंजा छोकिरा वाक़ई महिनती ॾाढा जफ़ाकश आहिनि, पर असां पंहिंजी न्याणी जी राय खां बग़ैर को बि अहिड़ो फ़ैसिलो नथा करे सघूं। आया आहियूं त वरंदी वठी पोइ वेंदासीं। हाणे त रबन दर ते बीठो आहे, जे इहे वियासीं हू त अहिड़ो चरियो आहे जो असांखे घर ई न वरण ॾींदो। दर खे अंदरां बंदि करे वञी सुम्ही रहंदो त चवंदो जेसीं वरंदी न खणी ईंदो घर अंदरि कोन वरण ॾींदो मां। अदा हाणे तूं ई ॿुधा त उनखे असां मुंहुं कीअं ॾींदासीं? हा अम्मा, ॿुधे पई न चाचीअ वारनि जा हवाल। इन्हनि खे हा कयां या न, तूं ई ॿुधाए। निभागी ख़ुशि त थिए थी, सम्झे थी त उते वञी सयूं पुला खाईंदसि, पर इहो चरियो रबन अहिड़ो त कुटींदसि, अहिड़ो त कुटींदसि त यादि कंदी। ये खणे पोइ मोबाइल त ख़बर पइजी वञेसि। हलार खान, हर ॻाल्हि साफ़ शफ़ाफ ऐं चिटी लॻी पई आहे। उनजे बावजूद बि तोखे पंहिंजी शैतानी हरकतुनि खे लिकाइण लाइ का सफ़ाई आहे त तोखे पेश करण जी पूरी पूरी इजाज़त आहे। ॻाल्हियूं वरी छा जून रेस वॾा घुरायो दांगी, जीअं हिन असांजे मुंहं जे मथां काराण मली आहे, ईअं हिन जे मुंहं जे मथां ईअं काराण मले पूरे ॻोठ में सर्कस कढी वञे। जीअं हिन खे ख़बर पवे त ॿियनि जी इज़तुनि में हथ विझण जो अंजाम छा थींदो आहे। उठा, थोरो सब्र खां कमु वठि। हालार हिते ई आहे, काॾे भॻो कोन थो वञे। हालार खे पंहिंजी सफ़ाई में ॻाल्हाइण जो पूरो पूरो हक़ आहे। जेकॾहिं ॾोही निकिरे थो त पोइ अदावरी जी तोखे इंसाफ़ जी ख़बर आहे। जेको पंहिंजे भाउ खे बच नथो करे सघे त पोइ हालार खे सज़ा ज़रूरु ॾींदो। ख़ामोश। हलार खान, पंहिंजो ॾोह क़बूल कर, हरू भरू वक़्तु न विञाए। जे तो वटि को सबूत आहे त तूं बयान कर। रईस गफ़ार खान, मां इहो ज़रूरु चवंदुसि त मुंहिंजो किरदार सभिनी जे साम्हूं आहे। जॾहिं खां मूं होश संभालियो आहे, कंहिंजे नंग ऐं न्याणीअ में न अखियूं विधियूं न आईंदा विझंदुसि। मां उन्हनि माण्हुनि मां न आहियां। बाक़ी रही ॻाल्हि तस्वीरुनि जी, का बि तस्वीर अख़लाक खां किरियल कोन्हे। हिकु गैर मर्द जूं तस्वीरूं असांजी भेण सां निकितल आहिनि। तूं थो चवीं त मां बाइख़लाक ऐं बाइज़त आहियां? न हलार न, असां बेग़ैरत कोन आहियूं जो माठ करे वेही रहूं। असांखे हिसाब घुर्जे, हिसाब। लुकमान, वेही रह, हालार खे ॻाल्हाइण ॾे। जी हालार। रईस गफ़ार खान, ओठे ऐं लुकमान वारनि जी इज़त बदनाम थी आहे। इन्हीअ करे ही जज़्बात में अची विया आहिनि। जॾहिं न कावड़ अकुल मथां हावी थी वेंदी आहे तॾहिं दिमाग़ कमु करणु छॾे ॾींदो आहे। इन्हीअ करे रईस गफ़ार खान, हिननि जे मथां का बि मयार न आहे। तव्हां त ॻोठ जा चङा मुड़ुस आहियो, पोइ तव्हांजे बि दिमाग़ कमु कोन कयो ऐं अकुल छॾाइजी वियो। थोरो गौर सां तस्वीरुनि खे त ॾिसो। तस्वीरुनि में का बि सदाकत न आहे। ये तस्वीरूं मूंखे बदनाम करण जी हिकु चाल आहे। समूरियूं तस्वीरूं कंप्यूटर जे कमाल सां ठहियल आहिनि। ॿिया सम्झनि या न सम्झनि,
पर रेज़ गफ़ार ख़ान तव्हां जहिड़ो सम्झ वारो माण्हू इन ॻाल्हि खे त ज़रूरु सम्झे न। इन करे गफ़ार ख़ान मां इन हथ ठोकनि तस्वीरनि खे बिल्कुलु कोन थो मञा। इहा सरासर मूंखे बदनाम करण जी चाल आहे। मूंखे फासायो थो वञे इन तस्वीरनि जे ज़रिए। रेज़ गफ़ार ख़ान इन्हनि तस्वीरनि सां रुगो ओठे वारनि जी इज़त जे मथां हमिलो न आहे थियो, पर मुंहिंजे मान मर्तबे खे बि सरे बाज़ार बदनाम कयो वियो आहे। इन करे इहा सज़ा मूंखे न मिलणु घुर्जे, उन शैतान खे मिलणु घुर्जे जंहिं ॿिनि धुरनि खे दुश्मनी जी तरफ़ धिकण जी कोशिश कई आहे। रेज़ गफ़ार ख़ान, जेकॾहिं सच ॿुधण चाहीं थो त पोइ ॿुध। असुल शैतान उहो आहे जंहिं इहा रांदि रचाई आहे। ॻाल्हि त ॿुधो, बाक़ी घोटकार छाजे लाइ वेठा न? अब असां तुंहिंजी मंगणीअ में नचंदासीं। पोइ मंगणी जी तारीख़ रखी अचो हा न। बाबा इहा तारीख़ हाणे असांजे हथ में आहे। जॾहिं तूं चवंदे तारीख़ रखी ईंदासीं। मां त चवां थो अॼु शाम हली मंगणो करे अचूं। अबा हाणे 2-3 ॾींहं सब्र बि कर। ना माना मीरा खे हाणे मां पंहिंजे नाले करण में देरी न कंदुसि। हला जाई कुरान अब्बा तुंहिंजे नाले त थी वई आहे न। न बाबा न, ईअं न। जेसी ताईं मुंहिंजे नाले जी पोती नथी पएसि ऐं मीरा ॾिसी मूंखे शर्माए नथी, तेसी ताईं न। थोरो बाबा शर्माए। अरे परगर मां को तुंहिंजी ज़ाल हांजा जो शर्माया। तू बि खणी हाणे शर्माए, बचड़ो मुंहिंजो ख़ुशि थी वेंदो। कीअं शर्माया थोरो ॿुधा त सही भला। ईअं शर्माए। आए हाय सदको। ओ बाबा कुछ सिख सिख, कुछ शर्म सिख अम्मा को। निभागा इहो शर्माइण में मूंखे सिखणो पवंदो। अदा सुभाणे न ॿिए ॾींहुं तुंहिंजो मंगणो था कयूं। बस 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 फैसलो थी वियो। सुभाणे न पर ई मुंहिंजी मंगणी आहे। जाई सोप सीरियल ज़हर ज़िंदगी तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।